डॉक्टर कलाम भारत के पूर्व राष्ट्रपति और एगो महान वैज्ञानिक रहन। आपन प्रेरणास्पद जीवन के अपना जीवनी आग के पंख में बहुत सलीका से लिखले बड़े। ई ऑडियो बुक में आप ओकर भोजपुरी रूपांतरण सुनेम। हम एगो कुआं हैं हिंदुस्तान के पावन धरती पर। जे लोग दिल में आपन माटी खातिर, आपन परिवार खातिर कुछ कईल चाहत रहे और ईश्वर के कृपा सगरो फैलावे के नियत राखेले, ऊ नौजवान सभे हमसे बहुत कुछ सीख सकेले। ई हमार कहानी है जैनुलाब्दीन आ आशी अम्मा के बबुआ के। ऊ लइका के जे अपना भैया जोरे अखबार बेचले रहे। ऊ विद्यार्थी के जेकरा के सवरले पंडलय मास्टर जी। कहानी एगो शिष्य के जेकर गुरु रहन सुब्रमण्यम अय्यर और अय्यादुरई सोलोमन, जेकरा इंजीनियर के पहचान देले एमजी के मेनन आ प्रोफेसर साराभाई जैसन महानुभाव लोग। कहानी एगो वैज्ञानिक के जे लाख बाधा विपत्ति के बाद भी सफलता हासिल कैलस। कहानी एगो नायक के जे देश के एगो दिशा दिहलस, जेकरा साथ रहे मेधावी आ समर्पित अनुभवी लोग के टीम। अग्नि के निर्माण खातिर लगभग 500 वैज्ञानिक जुटल रहन। 20 अप्रैल 1999 परीक्षण खातिर दिन धराइल रहे। सुरक्षा खातिर ई सुनिश्चित कइल गेल रहे कि लॉन्च के समय आसपास के सारा गांव खाली करा दिहल जाओ। अखबार आ टीवी समाचार पर एह बात के बड़ा निंदा कइल गइल। 20 अप्रैल ई तारीख के इंतजार भारत के साथ अन्य देश भी करत रहन। जैसे जैसे दिन गुजरे विकसित देश सब दबाव डालत रहन कि हम लोग आपन अनुसंधान तत्काल निरस्त कर दी, पर सरकार ढाल बन के खड़ा रहे। उड़ान से 14 सेकंड पहले कंप्यूटर एरर के मैसेज देलस। कोनो एगो पुर्जा ढंग से काम ना करत रहे। उ तत्काल ठीक कइल गइल, लेकिन फिर डाउन रेंज स्टेशन से रुके के निर्देश आए। एक के बाद एक बहुत सारा समस्या आवे लागल। उड़ान निरस्त कर दिहल गइल। अखबार आ टीवी सब वैज्ञानिक बन गेले। सभे उड़ान में रुकावट के आपन विश्लेषण देवे लगले। कार्टूनिस्ट सुधीर एगो कार्टून प्रकाशित कैले, जेमे एगो दुकान पे आदमी एगो चीज लौटावत रहे। ई कही के कि अगनिये लेखाई हो नइखे चलत। एगो और कार्टून देखनी, ओमे एगो वैज्ञानिक कहत रहे, सब ठीके रहे साहब, ऑन ऑफ बटन खाली खराब रहे। हिंदुस्तान टाइम्स के एगो कार्टून में दिखावल गइल। एगो नेता प्रेस कॉन्फ्रेंस में कहत रहे, ये हिंदुस्तान अमन पसंद शांति प्रिय मिसाइल है, डरने की कोई बात नहीं है, इससे कोई नहीं मरेगा। 10 दिन तक रात दिन अग्नि के मरम्मत के काम जारी रहल, लेकिन फिर ठीक 10 सेकंड पहले कंप्यूटर एरर मैसेज दिखा देलस। ऐसन बात रिसर्च एंड साइंस, विज्ञान और अनुसंधान में आम बात है, लेकिन उत्साह से भरल नवनिर्मित हिंदुस्तान हमनी के मजबूरी समझे के तैयार ना रहे। हिंदू अखबार के एगो कार्टून देखनी। गांव के एगो किसान नोट गिनते बोलत रहे, मिसाइल के गांव से हटला पर मुआवजा मिलल बा। 2-3 हाली ऐसे ही हो जाए तो अब की तो पक्का घर बनवाई। अमूल के विज्ञापन में देखल रही, अग्नि के ईंधन खातिर हमनी के मक्खन के इस्तेमाल करे के चाहिए। खैर, मरम्मत के काम जारी रहे। आखिरकार 22 मई के अग्नि के उड़ान के नया दिन धराइल। एक रात पहले डॉक्टर अरुणाचलम, जनरल KN सिंह और हम डिफेंस मिनिस्टर के साथ टहलत रही जा। अजोरिया चांद रहे, हाई टाइड ज्वार भाटा आवत रहे, समुद्र के लहर शोर मचावत रहे। हमनी के मन में यही कश्मकश रहे कि काल का हुई। तबे सन्नाटा के तोड़े खातिर डिफेंस मिनिस्टर पूछले,
कलाम, काल अग्नि के कामयाबी पर तोहे का चाही? हम का मांगती, हमरा पास का ना रहे। तनी सोचनी और कहनी 1,00,000 पेड़ के कोपला लगाई। अरुण मुस्कुरा दिहले। अग्नि खातिर धरती माँ से आशीर्वाद चाहत रहा कलाम। ठीक, तब काल ये हुई। अगला दिन सुबह 7:10 पर अग्नि लॉन्च भइल। सब कुछ सही होखे लागल। बुझाए कि मिसाइल अब टेक्स्ट बुक कंठस्थ कर ले बिया, हर सवाल के सही जवाब देत रहा। इतना लंबा कपावत सर्दी के बाद वसंत आयल रहे। 5 साल के मेहनत के बाद हम ई लॉन्च पैड पर पहुंचल रही। विश्व के सब आताताई एकर निर्माण के विफलता खातिर दबाव बनैले रहन, लेकिन हम लोग कर दिखैनी। हमार जीवन के सबसे अनमोल पल रहे ऊ कुछ सेकंड्स जब अग्नि के उड़ान ई 5 बरिस के थकान मिटा देलस, सालन के मेहनत पर कामयाबी के तिलक लगौलस। ओह रात हम अपन डायरी में लिखनी, अग्नि के एह निगाह से मत देखा, ई खाली ऊपर उठे के साधन मात्र ना ह, ना ही शक्ति के प्रदर्शन ह। ई एगो लौ ह जे हर हिंदुस्तानी के दिल में जरता। एकरा के खाली मिसाइल मत समझ, ई देश के माथा पर चमकत भारत के टीका ह। 1990 के गणतंत्र दिवस पर देश मिसाइल के सफलता के पर्व मनैलस। हमें और डॉक्टर अरुण के पद्म विभूषण से सुशोभित कइल गेल। 10 साल पहले मिलल पद्म भूषण के याद ताजा हो गेल रहे। हमरा पता बा कि बहुत पढ़ल लिखल लोग बेहतर सुविधा और पैसा खातिर दूर देश चले जाले और एमे कोनो बुराई भी नहीं खे, पर ऊ लोग का ई स्नेह और सम्मान जो उनकर माटी ही सिर्फ दे सकेला। 15 अक्टूबर 1991 के हम 60 साल के हो गए बानी। हमरा अपन रिटायरमेंट के इंतजार बा। बड़ा इच्छा बा कि छोट लइकन खातिर विद्यालय खोली। ई तब के बात ह जब हम चाहत रही कि जीवन के विचार और अनुभव के कलम बंद करी। शायद केहू पढ़े, शायद केहू सुने। एगो और मकसद रहे कि हम उ तमाम लोग के धन्यवाद कर पाई जेकर चलते हम वह बन पैनी जो हम चाहनी। हमरा ख्याल से हिंदुस्तान के नौजवान अगर आपन दिशा और नजरिया साफ कैली तो लक्ष्य के तरफ अपने आप बढ़े लगी। एह आत्मकथा के एक्के गो मकसद बा कि कहीं कोई नौजवान जे अभी अभी जीवन के असल रंग से रूबरू होता ऊ एके पढ़े या सुने और सीखे कि जेकरा के ऊ मजबूरी कहता ऊ मजबूरी ना, इम्तिहान ह, परीक्षा ह। एक एक कई के पास कैले जा और आगे बढ़त जा, आ इहो सीख पावे कि ईश्वर हमेशा ओकरा साथ बा।